रामपुर छोका ना के 8-10टा पिला मते छेकी नेले और दुरकुटा छन्नो पिटले आज्ञा आहा मुई हेले कना डरबा घर डर लागु छेकाए रे डर पचराबो काना पचराबी हां एक नु 10 तक पहला घणी घणी मते देखा एक नु 10 तो मुई हमी जानी कदाबी 1 2 3 4 5 6 7 9 10 मझाने कोने छाडी छु काना ए 8 टा काहे गला 8 तो मरी गला गो हां 8 खराब ही गला ना 8 मरी मनुष्य है के जेनी खाली आइए तुमे खाली मोटे देखो दिसो जे से जो केभे पढ़ी ने आसे हेता के केंदा तुमे केभे किछि ने कह एते टाइम हेला न आला न कहे से बेड़ा हां हेता जनो मुरु खाइ रे बुआ हेतार कथा नै कह हेतार बुआ मते 600 650 टका दउछे बोली कि हेता के पढौ छे बुझलु ओहो से खाली पैसा दउ छे आमे कना पैसा नै देबा से जे पूरा 11 बजे आबा पूरा गिर गई दे यार हमको खाली तोरा गाड़ी देथि परीक्षा मास्टर नोहे रे मां बोली बुआ कि आउ जे मुई भी नहीं जानी तो कहीं का लिंगो आउ थय मिटावा बाकी कथा काना होछ कि तमे माने भल छुआ माने हो भल तेरी पाठ पढ़ो हेतार बुआ रो खाल खाल संपत्ति होछे हां बाबा माने पाठ पढ़ी आवे वाला कि बोले कि नॉर्मल ड्रेस वाला किनता वाला ये तो मैं आपको देखूं तो रे ये तो मैं आपको देखूं तो मैं आपको देखूं तो ये तो मैं आपको देखूं तो ये तो मैं आपको देखूं तो मैं आपको देखूं तो ये है ओ ये है डर लागू छे काहे डर लागू छे काहे डर लागू छे काहे डर हमके डर नहीं लगता नहीं मैं एटा तुमको पचराव नहीं थे मुई मन को पचराव छे ठंडा के डर लागू छे का ठंडा के डर लागू छे का आवाज तो ना पड़ी छे केते डरू छो ठंडा के जेउ तमर आवाज बते दला के हिसाब डरू छो जे तुम ठंडा के किंतु मुई ना डरे मुई एते ठंडा टीवी चिल बियर पी देसी हां ओ सॉरी सॉरी मुई पड़ी आई बोली नहीं बोली सॉरी तू पढ़ी आई छु कि सर्कस करी आई छु काहे साला देख ना तार गति रूप देख रे हम दुई दुईटा हापेट पे रे का करी आई छु रे इटा गुटे से गणितर सूत्र पकरी पिनी जाता मुई हां गणितर गुटेटा सूत्र पकाली हाफ पेट जगह हाफ पेट समान फुल पेट मला हटा गुटे पिनी करी आई जे आओ बाबा चश्मा पहन के आई छे देखो पढ़ी चश्मा पिनी करी का पढ़ी ना सी पारा काम अरे हां ट्यूशन पढ़ी के किए चश्मा पहन के ऐसे कथो के पिनी करी आसी जहां आंख खराब थी से चश्मा पिनी करी आसी हेले तोरा खराब है के नहीं मुई तो स्टाइल मारवा लगी जे मोर गुटे अलगा स्टाइल आ तो के बाद छाड़ो रे बुआ पाठ के पढ़ो पाड़ा सब छाड़ा पाड़ा कना का हेला जे लेट वाला हाथ के पचरा खाली मोटे पचरा होगा ए हां तू कहला लेट करू रे ए चल कथा कह गया अमरी रामपुर छोका ना के 8-10टा पिला मते छेकी नेले और दुरकुटा छन्नो पिटले आज्ञा आहा मुई हेले कना डरबा घर जाए के मुई भी कहली अरे जार जार दम छे जणे जणे करिया सब एली जदी कोल जाती हार छे बला जणे जणे करिया सब एली सेनु के कहला बुआ जणे जणे करिया से और फिर पिटले हां बने पिटले ना बाकी तोमर एरिया पिला माने कोऑपरेटिव पिला माने पिटी पिटा साले और मते पेन किलर टैबलेट लिया दादा चियाबा राती बेले एते कोऑपरेटिव पिला तोमर एरिया ती अछन बोली मने जेंती हां हां हेला हेला बुआ आपके आके छकड़े कहबो नहीं मोर कहा कहबा जे मुई तो जेन ठिया हेगला सरला ओ कहमी काना ही आगे सब कहले हां हां इटा दुई पैसा मिलू छे बोले मैं ट्यूशन पे करू छे कहले मोर हिसाब रे नहीं पढ़ा कथा नहीं भूखे मरबे तो छुआ पिला भूखे मरबे ना तो चुप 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 मुई आज्ञा ई तो मास्टर बाबा रे किछि कहबा लई चाहे टिके खाली दीपक इंट्रोडक्शन दे देसी एक्चुअली हमर गारो स्कूल रे मास्टर थिले दिने शनिवार दिन अंडा चारटा धरी करी घर के पलुतिले कमिटी वाले धरी पकड़ले रे के सस्पेंड कर देले जे हमको ट्यूशन पढ़ी करी चलसी साला अंडा चोर बाबा तमले मिली सब ना मिनिस्ता हो जे अंडा बाबा सुन का हिनिस्ता तो हो छु है अंडा खाला वाला कंता लागुतला तोर बुआ ने लाटा
ଭଲ ଲାଗୁଥିଲା नुहे को बेटा हटा गुलाला रा बोले मैं खेबड़ी दे मुझे दिली ये मुझे इल्जाम लोगों से इल्जाम वो मैंने तो सा एक भी 6 बरस गोटे क्लास रे पढ़ाना एक भी लुहे जाने 6 बरस गुटे क्लास पढ़ला ना बेला काबे कहानी 6 पिला जदी गुटे क्लास 6 बरस पढ़ी चले कहि देबे बाप मा आत्महत्या कर देते धन्य से मोर मां बुआ जे गुटे क्लास 6 बरस पढ़ले ना फिर भी पढ़ावा शास्त्र रखी चल जे बड़ा हां मु तो बाबू के 2-4 बरस गुटे क्लास रेगड़ी ने डायरेक्ट बिहान ही बोल ये पर प्रश्न तक पढ़बो ए बेटा कम से कम एक दुई का है लेकिन सोहे तक जानसन को लोग जे मोते का नहीं जाने बोलछु का पचराबो काना पचराबी हाँ। एक नु 10 तक पढ़ा घड़ी घड़ी मते देखा एक नु दोस्त मुई हम जानी कदाबी 1 2 3 4 5 6 7 9 10 मझाने कोने छाड़ी छु काना ए आठ काहे गला आठ तो मरी गला बो मरिगला हां आठ खराब हो गला ना आठ मरी गला बोले का करमा गंगा बुझी हो चार हफ्ता देखला माने संख्याटा भी बोलू छे आठ तक केता मोला अरे काल बेलगुड़ा तो ओटीवीटी कहूतला कि सड़क दुर्घटना रे 8 मृत बोलतला बोले 8 मृत बोले 8 नहीं मरी जाए ना न मरबा काण कहू गुटे हाथ खुली खुली खबर हम गिंचु तो हां एंता माने छुआ माने का कमा पेट पटना कथा हां ए गुड़िया गोड़िया का के कइले रेखा मास्टर तोर मुहे हड़बी जे ए इतार मुंह का सोचलो जे हगबो का गोड़िया कइसे मोर का नाने में जे मते गोड़िया कहछु काहे ना तो ना काहे ना मोर ना तो राधा कांत जे किनी हां हार पीड़ा मने मते लाइन मारसन बोली करी राधा कहसन राधा कैसा बाकी के रो सुननु हां तमे मते बेबी कहिले भी चलबा अरे तो रकम भकम देखले किए तो ते गोड़िया नहीं गवा देख लुहली करे पिधी के आई छे रे एबीसीडी जानि जो हां एबीसीडी को दो एबीसीडी दा एबीसीडी ए जे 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 के एलएम को गिव से बढ़िया मूड करे भागो छे रे आराम से कहो कोले कोले को कोले कोले करी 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 कोले कोले आगिया कोले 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 करी नी रे की लगे रे ऐसे बा है एबीसीडी ठके कोले कोले करी को एबीसीडी के कोले कोले करी ए बी सी डी हाउ जानलो तू जानसु बोली जानलो गो केते बेल तक पहुंचे की बेलती तो मुई चाचा कथा कहि सक देती त न ओई मन को किरिस का गाना सुनेगा नहीं अरे किरिस का गाना सुनेगा देखो ले बेटा दिल ना दिया ले बेटा दिल ना लिया बोलो ना लिया ले बेटा आके दुनिया प्यार ना किया तो क्या किया किरिस का गाना सुनेगा ई खुचरा पैसा केते इटा अंडा छुआ गो ये अंडा न बारी दिला बे उठी किड़े जंतु अछु देख ई खबरे देले फुटबॉल लखे पलाबू तोर किड़े किड़े आवाज देखतो अब बुटी के कहले काना हे गला बा हई बुठी के बुठी कहले का असुविधा আছে वा को त तू अरे गाड़ी ठेका हो के लेके हूं हां आइस्ता दो अच्छा अरे गाड़ी ठेका हो के लेके हूं आइस्ता दो मेरी ठुकियो के मुझे ठुकियो तुम को कैपेसिटी दिखाओ तुम कुछ बात कैपेसिटी तो बोलछे तो जोर से धमके देले मरी जीबू बे ई काना कथा लागला ने मुई भाव उठले काना कि मनोज मुठी हेले गला आ बुनी ठुटी हेले गला इटा जाइथले इटा मुई नहीं जाइथै बुआ ए धन मुई तते गोटे प्रश्न पचरे जेहाटा कहबो सेटा परीक्षा में पड़बा हां बजाओ बजाओ सुन दे बाबा खाद्य खाइले आम शरीर रे कोन हुए खाद्य खाइले हां खाद्य खाइले आम शरीर रे कुछ हुए का बोलू कुछ हुए ओह गहू का अच्छा अब किछि तैयारी नहीं होय नहीं बो ना बो से काना भूल कइছে ना खाद्य खाले आम शरीर रे झाड़ा तैयारी होय तकरा खराब कइছে ना बेती काना ना बो तो तकरा खासर नहीं होगु का गैस वाला डायरेक्ट भेड़ा करतो आ भाई हां खाबू मत के तो हगबू बो बढ़िया कइছে बो एक नंबर कइছে तुई तो वो बेसी तार पखिया धरुछु ना ना जेंटा राइट है अन्यार सहारा ने निया बमुई महाय आओ तुई कत बहुत दोने हो जो ए आम भारतर जातीय पशु कोन कुकुर नुहे से बापा बाघ तोर बुआर छतरिया और मुड़े तो जातीय पशु यदि बाघ होइता बोले हमें घरे घरे बाघ नहीं पुसिता ना तुम्हें कह
তবে জাতীয় পশু যদি বাঘ হইতা আমার ঘরে ঘরে বাঘ উচিত না, আমার ঘরে 4 পট দিতে, তোমার ঘরে 6 পট বাঘ দিতে, সেটা ঘরে 15 পট রকিচন বলতে 8 লিটার লেখা গোড় দউছে বলতে। জাতীয় পশু কুকুর বলি ঘরে ঘরে কুকুর রকুয়া। আচ্ছা যাও দেবা গলি গলি কুকুর, ঘরে ঘরে কুকুর। আজকাল সৎ কর্মী বেলা কেনি গায়ে বলদ লোক নাই রখবা, কৌছন কি কিয়ে পরে গুহাল সফা করি বলছন, গায়ে বলদ নাই রখবার লোক, কুকুর পটে পটে আনুছন। কা করি বলে কুকুর গুমু ফিকবার মজা গুটে অলগা না, সেটা গুটে অলগ লেভেল যাসি কারণে। মুই মোর মাকে কইলি কি মা গো ই আমার পড়া সারা কুকুর পটে পটে রখিছন, আর আমি পটে কুকুর ঘিনু বাইলি। মোর মা মনা কলা নাই বেটা তুই তো অছু বাইলা। গুড ভেরি গুড, টাকা ডিসিশন বঢ়িয়া আছে, বঢ়িয়া একদম বঢ়িয়া। নাই মুই বি কিছু খারাপ নাই ভাবে। হ্যাঁ। আমার পড়ার কুকুর মানে যদি জানছন কি জুজো ঘরে আছে বলে নাই যা রে তার আমার মান কোন ডেঞ্জার রে, তা আপনি ভুকলে আধা কেজি শিকার আনি আসি হালকি দিল। বঢ়িয়া একদম এন্তা কুকুর হেবার কথা। হ্যাঁ এতেই তো খালি আমার জাতীয় পশু কুকুর। কুকুর, হ্যাঁ আচ্ছা জাতীয় পক্ষীটা বলো কুকুরা নুহে সে বাবা মজুরে শিখবো। তোর ঘর সতরিয়া মজুরা মজুরা কাই মজুর রে? হ্যাঁ শুনো তো এই 15 দিন মাসের ভিতরে কেই বি মজুর দেখলো না, কেই বি মজুর দেখলো না। নাই কিন্তু এই 15 দিন মাসের ভিতরে বয়লার থরে ওদের খাইতে না কোনি কোন। বাবা আমরা আজ খাইছি না গো। হ্যাঁ জনা পড়ুতলা তোর বুয়া যেন ঠেকরউতলা কিন্তু বাসি শিকার লেখা গন্ধুতলা জনা পড়ুতলা। তো জাতীয় পক্ষী আমার বয়লার কুকুরা যেহেতু মজুর খুঁজলে না মিলন, কিন্তু বয়লার কুকুরা যেন ছকে খুঁজবো মিলি কেজি 150। મોરવાર કાઈ જો છે વા દઈ પાસા આમ કે મિલો છે તમે પઢો કે ની પઢા એ મોર છવા કે દે માસ્ટર જી એ મને કહેતા ઉત્તર દેવા દે তোর ঝি কে নাই দেখাবো। ર ર ર ર ર એ એ એટા વિષ્ણુ બોલાન કર દે તો વિષ્ણુ হ্যাঁ বাবা હા કર દે বহর সে বি সরতলে টু সর কলে তুই હા ও মাস্টার এটা তোমার জি এতে লোকর সামনাতি ফুসফুস এটা ঠিক আছে, এতে লোকর সামনাতি মা মতি বসিছন এড়ে কোকা বাবা মোর ভাই দাদা মানে আছেন, এতে লোকর সামনাতি টু টা করবা যে ঠিক আছে এটা সমাজ কে কানা পড়বা প্রভাব হ্যাঁ নাস্তা করে দিলি মই બોનાન કર ખરાબો এন্তা বনান কাবো হেলা বি মুই না করে, এতে লোকর সামনাতি ঠুসকে দেবো কাবো এটা ঠিক আছে। છટ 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 এটা তুমি জানি পকাই না কথা পড়বো হ্যাঁ। তুই কাহা হলু চু সেটা এন্তা আছে বিনা পবন তুমি হলি কিছু তার এন্তা ঢাঁচা এ বাবু। ভগবান তাকে গড়ি চলেনতা એ બાબુ એન્તા મને મને તમે નહીં હોબો પાઠ ટીકે પઢો છે સાંભાવ્ય પ્રશ્નોત્તર ગુડા કમ કહું છે আচ্ছা পচরা পচরালে কালি মে কহমি আচ্ছা তুই বনান কর তো ফাল্গুন বনান কর ফালগুন হ্যাঁ ফাকারে ফা হ্যাঁ লালগুলো গুলো ন হ্যাঁ অরিয়া আরে ফা লাল গুলু গুলু ন হ্যাঁ वाह डेंजर कहलु गे जे साहित्य लिखित से भी पागल इंता सुनी दिले तोर কথা भोले से बिचरा मरी गला ना तो विश्वास कर व्याकरण रो व्याक छाड़ी दे खाली रण रण कहि छु तुई बुझलु तो तुदना के देखला बेल के खाली रण ही कहि छे बुझलु रणचंडी ए बाबू ए सुन तो तेरा गणित प्रश्न गुटे तो दउ छे हैं देख मन माने ध्यान दे इधर কথা नहीं इधर लगे बहाई गुटी তোর পাখে 10টা আম আছে ये बुआ के नो जे खाई दमा রে কহুছে মনে কর তোর পাখে 10টা আম আছে नहीं नो মনে কর বলছে বে গণিত প্রশ্ন এবো মনে করবি না মনে করো हां करू जे मने 10টা আম আছে হ্যাঁ। আর সেই ভিতর তিনটা সড়ি গলা 10টা ন 3টা সরি সরি গলা। কুহি গলা তার হ্যাঁ কহি গলা হ্যাঁ। হেনো কেতেটা তোর হাতে রহবা আর গুঠে ने रहे हां गुठे নি রহে দেখলো गुठे ने रहे কেতা বে এন্তা পড়ুছি তোর গণিত র কি সূত্র পকালু যে গুঠে নি রহে হেবো মাস্টার তুই তো জানু না 10টা আম ছিলা সে ভিতর তিনটা কুহি গলা ন বলি করি হ্যাঁ বলে হে ভিতর কানা হে সাতটা কে কুহিবার তো টাকি দিবি কে হেটা তো টাকো টুকানু নাই চহি দিয়ে কহি গলা রে বুয়া আচ্ছা রত হ্যাঁ বঢ়েলো বঢ়েলো হ্যাঁ বঢ়েলো গোটে ফোড় হ্যাঁ তাকে ওড়িয়ারে কানা কইছর কম বড়ে লোকে ওড়িয়া থি কা বলছ বঢ়েলো কে ওড়িয়া থি বড় হলো হ্যাঁ বঢ়লো বড় আমর ভাষায় নেবো বড়ে লোকে ছোট লবি করতুবে ভাই ওড়িয়া থি সাহিত্য ভাষারে কানা কইছর বড়ে লোকে কা বলছ বড় হলো ওড়িয়া থি আত কইছর কানা কইছন আত কহত আবে তো
পড়ে লোক পরে ওড়িয়া কি আত বলতো হ্যাঁ। বলে মাজা কে তো যা তো বলছিবে আর বুড়ো কে আরে বাবা हाँ, और बेल के देखले खाता बोलते बे हाँ और वो भेड़ी देखले नाचो था तो बोलते बे তোমার দ্বারা পাঠ नहीं হয় তোমার দ্বারা পাঠ नहीं হয় আমার বড় পাঠেছি नहीं হয় रे পড়াশোনাটা পড়াবি না কহব ভাই আটা হ্যাঁ কানা পড়াশোনাটা পড়াবি कचरा পড়া তো মুই এবিসিডি পড়ি থ্রো ইংলিশ हां हाँ শুনো हां মুই সম্বলপুরি দি কহুছে তুমি তাহাকে ইংলিশ দি কহব अच्छा ওকে পাহাড় উপরে ঘর করিছিলি পবন উড়াই নেলা আর র র র র পাহাড় উপরে ঘর করিছিলি पवन उड़ी नेला আচ্ছা আচ্ছা হ্যাঁ তারপরে আর সুন্দরা পিলা গুটিকে ভুল পাইছিলি মুহে পাড়ি দেই ছাড়ি গলা जहाँ भी कोई चीज इंग्लिश थी खराब लागू सम्बलपुरी थी खराब लागू जीवो হেটা छी पाड़ी दला হেটাকে ইংলিশ দি কহ नहीं नहीं এটা इंग्लिश से कहता है हमारे এটা কোন মাস্টার যে তুই पहाड़ पहाड़ পাহাড় উপরে ঘর করিছিলি পবন উড়াই নেলা सुन तो एंता गुनगुना बुझे हवा का तोते कना मंत्र पढ़बे लुका नहीं, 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 इंग्लिश ना जाने बोला सरेंडर कर दे तो अपने कहबा हाँ ते কথা নি কহমি हाँ পাহাড় উপরে ঘর করিছিলি পবন উড়াই নেলা সুন্দরা পিলা গুটিকে বিয়া হইছিলি মুহে পাড়ি দেই চালি গলা এটাকে ইংলিশ দি কহমি हां दिस इज ए पहाड़ एंड पहाड़ में बनाई घर हैंडसम पिला फसाई छाड़ दिया मुंह पाड़ दिया भर भर এটা इंग्लिश है এটা তো इंग्लिश थी भी खराब लागू जीबे नहीं नहीं এটা इंग्लिश है हाँ। এটা इंग्लिश है मारी देती जानी सुना था मैं गुटे पटलाना वाला मुई भी गुटे पचे दनी कहां करी भाप पिला नीचे नहीं जानी जी बोली मुई कहू तली की हाँ। मुई गुटे हम तो सम्बलपुरी थी कहमी तुम्हें इंग्लिश थी कहबा हाँ हाँ तो बुढ़ा करो के इंग्लिश सिखो जना भी नहीं फिर भी कोई देखो तो गंदा लागू जी अच्छा आमगज के माली लदा हाँ। लती पड़ला गोदा गोदा हाँ हाँ इंग्लिश थी कह आमगछ के माली लदा लती पड़ला गोदा गोदा आमगछ के मायली लोटा आम अरे सुन तो ते परीक्षा पचरे नहीं मुई अरे बता सब अंता न को जानी छी बोला को ना तो सरेंडर कर नहीं तू हेले को बात को आमगज के माली लदा लती पड़ला गोदा गोदा रो इंग्लिश होची I am picking a body and body going उड़ी उड़ी लती पड़िंग गाड़ी गाड़ी एक नंबर पढ़ा है एना इंग्लिश से तो बता मास्टरी कर छबो हाँ। रो तमे बहुत कहूछो ई खुजरा पैसा माने ई हाँ हाँ एटा अचल मुद्रा तो हाँ हाँ ए एवा तुई जिनाडे दोनै होछि एवा মই কাল দেন দেইছিলি মনে রখিছো কারা দিছিল ফল 10টা ফলর না ক 10টা ফল হ্যাঁ আম এক সেও দুই সাতরা ডালিম চার ছোটা কেলা छोटा केला 6 4 10 अरे बुटी तोर पाखे भेड़ की दिमाग छे साला रे मुई हिमिस ताई गले न गुटे क्लास ते 6 बरस पल्ली वेरी गुड बढ़िया মানে ঠিক ঠিক सबुने तो तू पर মানে উকিল বাগি কাম করবো नहीं नहीं काना का मुई ते 6 बरस न पल्ली ना एती पढ़ा के पुरी दिवा जिंदगी सब বিদ্যা তোর নে আছে सब सब हो তুই কত हां এটা ধ্যান দে हां हां এটা মানে পড়া প্রশ্ন এটা যদি কহি দেলে বলে তুই পাস আউ सते का हां अरे चलो हां हां आयुष्मान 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 चलो সমুদ্র মঝিনে ଗୋଟେ লেম্বু গছ আছে समुद्र मझी न अछि बाहर तिले का अस्पताल गला समुद्र मजा के अछि মই তো কহুছে अच्छा समुद्र সমুদ্র সমুদ্র মঝিনে ଗୋଟେ লেম্বু গছ আছে अच्छा हां ধ্যান দে সবে ধ্যান দিও সমুদ্র মঝিনে ଗୋଟେ लेमो गच्चे अछि আর সে লেম্বু গছে কেতে লেম্বু ফলিছে लेमो पिलचे हाँ। और का माखन फलता लेमो गच्चे लेमो ने पता आम फलता ना हो लेमो गच्चे केतनी केते लेमो पिलचे কেতে লেম্বু ফলিছে हां तारपरे তুই কহত বেড়া हां তুই যেইকরি হে লেম্বুটা কেনতে তুলি আনবো समुद्र मजा ते लेमो गच्च अछि केतनी केते लेमो फलिचे केनता करी तुली करी आनमी হ্যাঁ चोड़े गुटे हेमी হ্যাঁ उड़ी उड़ी जिमी हाँ। और सब लेमो तुली करी आनी आमी বড়ে বুঝালাও চড়েটা তোর তাতে তোর বুয়া বানাবা आ समुद्र भीतर लेमो गच्च तुम्हार मां जगाबा
এটা তো লেম্বু গছ বারড়ে জগে দেলে গলা পটি সমুদ্র মঝা দি লেম্বু গছ জগৌছন তুমি গলো গো হ্যাঁ যা হেলে মাস্টার ছুয়া হে হ্যাঁ মোর ঝি কে দে নাই দেখবো তাকে আরে মোর ঝি কে দে তোর ঝিকে নাই দেখা মোর ঝি কে দেখ বে আরে নাই দেখবো তাকে দেখি দেখি তো এত বড় ফেল আর কেতে ফেল করব তুই হেটা নহেছে হ্যাঁ মোর ঝি কে তার ট্যালেন্ট কে দে আচ্ছা তার কেতে কিশন আছে হ্যাঁ। তার কেতে শার্প দিমাগ আছে ঠিক ঠিক মুই কইলো যাবা সমস্ত ধ্যান দাও এড়ে আচ্ছা না মোর টিউশন মাস্টার তার জিরো ট্যালেন্ট দেখমা পরে হ্যাঁ চলো হও যা হেলে বি এডুকেশন আমার ঘরে আছে বে हमू जना पड़बा छन देखबे जे सभे এটা হ্যাঁ বাপা তুই কত তোর জীবনের লক্ষ্য কানে মোর জীবন লক্ষ্য মুই কিনি বড় হেমি আউ বিয়া হেমি वाह बिहार बाटा टैलेंट है যদি বিহার বাটা ট্যালেন্ট হবে মুই 5-7 টা বিহাই মি মোর পাকে লাগা ট্যালেন্ট র কমিও ছে হেটা নহে গো মা মই তোতে কହୁছে তুই বড় হেলে ভবিষ্যতে কানা করব ওহো ভবিষ্যতে কানা করব জীবন লক্ষ্য হ্যাঁ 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 মুই কিনি বিয়া হেমি আউ সুন্দর সুন্দর কিউট কিউট ছুয়া জুড়ে জন্ম করমি কাই লক্ষ্য রখি যে তোমার জি हो জীবন ধন্য হয়ে গলা মোর শুনি করি তোমার জির লক্ষ্য হ্যাঁ মতে মানে তোমার কথা শুনি করে মোর দিল খুশ হয়ে গলা তোমার জির লক্ষ্য কিউট কিউট ছুয়া জন্ম করবা কিন্তু কলিয়া বাড়ি গলে কেনতা করা ফিকি দেবা কি কেনতা যে কে জানে তুই কোন পহলা ভাই কানা যে তুই বড় হেলে কানা করব তোর লক্ষ্য কানা আছে হেতার কিউট কিউট ছুয়ার বুয়া আমি এ হে ভলে তলে নুয়া বন্ধর কই আচ্ছা ভলে তলে নুয়া বন্ধর কই আর বাবু হো কি ননি হেবা যে ছুয়া খেলা নি মুই খেলা নি মুই এ হেলা এবা তুই বড় হেলে কানা করব কত ই বড় বিহেবা কি হে কা বিচিত্র প্রশ্নটে পচলা মাস্টার কে দেখ তো তুই বিলাই কে কହୁଛୁ কি বাবু তুই কুকুর হেলে কেনতা করব বিলাই এ বড় হবাই আও কহি কে তেরে কহি কে দে আচ্ছা তুই বড় হেলে কাহ করব বল মুই বড়লে মুই একটা পুলিশ হেমি বে পুলিশ মঙ্গর বাড়ি তোর ন বড়তিছি তুই কালা পুলিশ হবে তুই পুলিশ যদি হেই গলু ভাব কি মুই চোর আই তুই মতে কেনতা ধরি দি নেব হ্যাঁ কি তোমরা গাতে চুরি করছো হ্যাঁ। মদ পেগরিনের মার গালি হছো হ্যাঁ। তো তুই এত ফিবুয়ার মুই চালি চালি আমার ঘরকে পলামি বল তুই কেনতা থানা তো কেন পৌঁছিব আমার ঘর তক পৌঁছি পারবু না ক্যান্সার এটা ক্যান্সেল কর বুঝিলু सुना दा मते जहां लागो या सफिशिएंट पढ़ी देला ना कितनी पढ़ा लिखा गला ना नहीं तो है पढ़ो कि नहीं पढ़ोगा हां हां মই आ तुमके पढ़े नहीं पता हां ई काना करबो जे करो আইয়া হ্যাঁ পড়াবারটা তুমি মোড নেই কি সবলে আমনে ছাড় আর গুটে লাস্ট প্রশ্নটা পছরা আমি তোমাকে কইব তুমি পচরাবো কি গো মই পচরাবি মুই পছরামি গো पचरा दूर दूर पचरा से ना বাকি শুন দেখ মুই পছরামি हां हां আর তুই যদি নেই জানবি কি না হ্যাঁ বলে মতে 50 টাকা দেব मास्टर ने जानले 50 টাকা দেবা আর কিছু কথা নেই ছুয়া জানবার পরে ইন্টারেস্ট হচ্ছে মানে আমি 50 দেবি ঠিক, 50 ঠিক। দেবি আর মুই নেই জানলে কি না তোকে 5 টাকা উঠে দেবি তুই না জানলা এটা তো বিজনেস হই গলা বে আচ্ছা যাবে ও ছাড় ছুয়াটা পড়বার পরে ইন্টারেস্ট হচ্ছে কি জানি বোকা দেখ, কিছু কথা নেই কোশ্চেন কর ওটা আমি অ্যানসার দেবি হ্যাঁ কর আচ্ছা কহতা আইয়া হ্যাঁ টিনিনাং রে টিনাং টচ টচ বলে কানা টিনাং টচ টচ বলে কানা এটা তো সংস্কৃত লেখা লাগুছে বে মতে এটার भी মিনিং আছে এটার भी অর্থ আছে ইবা শব্দতে আছে বলে তার মিনিং বাজে আছে জানবো কি কেনতা বলে বেবে র নি হয় বলে বলে দেশে 50 টাকা মানে কিছু কথা নেই 50 কমে দিলা ছুয়া জানবার লাগি চেষ্টাতে করিছে হ্যাঁ হ্যাঁ নে ভাই 50 টাকা নে পছে হ্যাঁ, হ্যাঁ। উত্তরটা কো আমি জানি যে ছুয়া রে পড়ে পারমা হ্যাঁ উত্তরটা হ্যাঁ হ্যাঁ কোটা কো এটা একদম বঢ়িয়া ছাটে কো এরে ধরো এটা 5 টাকা মুই বিনি জানি अरे यार एंता बिजनेस मुई पहला केंता नहीं जानली यार मास्टर ने मुई भी 50 पाई पाई के छी छिस यार মোটা হই গলা মোটা ছুটি মুই তো জানি কারা তুই দিব তোর নাও মানে তোর কোন নাও 50 টাকা মই নেবি 700 নেবি মার মনো পড়ে सुंदर এ মোর বড় ঠকি করে পয়সা নাই গলো তুই ये सुंदर तोर बुआ के बोझा कुकुर चाबितला कि तोर बुआ जन्म नो एंता है কাহলা
যে 6 বরস পড়ালাম ফির भी কেভে পাস নিবে মুই হইরে তুই তো মুরুখটাও দেখ তো পাঠ না আনো বলি কি সবগুলো খালি আলু আলু আনসার एग्जाम না হ্যাঁ তো আলু আনলে মোর মা তরকারি রান্না তোর কোয়ার কা গলা এ আলু খালি ভালো হই যা ই ভালো কি ভালো মই भी ভালো যে মই भी পাঠ না পড়ে এ সুন্দর হ্যাঁ এরা আমার ঘর লোক মতে বিয়া করে দেবো বলছো হ্যাঁ তো মুই কা করি পারমি তোমার ঘরর গুটে শান্তি সৃষ্টি হেবা বলে কথা কানা কা হ্যাঁ মতে দেখ কাহাকে ভনে লাগি আমার পড়া হ্যাঁ হ্যাঁ ওতে গুটে ভাল লাগছে বলে বিয়া হবে না মতে নাই গো তার না তো ভল মুই মুসা মরা খাই দেনি খুশি খুশি খাই দেনি রে ভাই মুসা মরা মতে মাফ করব সরি এ আতো তুই আর কানা পড়বু সে ঝুরি মারি তুই ঝুরি মারু তো বন্ধ গরি কোটা ঝুরি তো ঘিচি के नहीं बा बंद के कंता करबू শুন তো গা আমি সবজি নেই টাকা ঘর পাইছি তুই ভল भी पाउछु ना बा तोते के जोर से आई लव यू कहि देला मरी जीबू तो रेडकीटे दिल थीबा तोर लगा दिल रो साइज रो लोग पान खाइ दसन बे और তুই ভল পাইনি বলছু নিকল না লন্ডা ছুয়া না কই পর ভল পাইনি বলছি এ মুই আরে এন্তা গুটে দুদিটা প্যান্ট পিনি করে সিঙ্গিল আছে আর ই ভল পাইনি বলছি সো থ্যাংক ইউ সো মাচ समस्त को बहुत बहुत धन्यवाद गुडे जोर से ताली आबार কথা আমার কলাকার মান লাগে थैंक यू लव यू थैंक यू सो मच तो आउ गुटे परफॉर्मेंस करमा कॉमेडी टिके कॉस्ट्यूम बदल टिके चेंज करमा तार भितर फिर टिके रंग जकरम चालीथिबा चेंज करी आसु जो के